ॐ श्री गणेशाय नमः। गणेश पञ्चरत्नं मुदाकरात् मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरञ्जकम् अनायकनायकं विनाशिदेवदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं। न तेतरातिभीकरं नवोदितार्भास्वरं नमस्सुरारिनिर्जरं नताधिकावद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तदन्तिकान्तमन्तकान्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय क्रन्दनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमादरेण योऽन्वहं प्रगायति प्रभातके हृदये स्मरन् गणेश्वरम् अरोगतां दोषतां सुशाहितिं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमव्यपेति सोजिरा। श्रीशङ्कराचार्यकृतं गणेशपञ्चरत्नस्तोत्रं सम्पूर्णं। श्रीशङ्कर्षणाशनं गणेशस्तोत्रं प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मे नित्यम् आयुष्कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विक्रमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशेतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं परम्। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं। जपेद गणपतिस्तोत्रं षडर्मासे फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। जय जय श्री नारद पुराणे संकर्षणाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ गं गणपते नमः। ॐ गं गणपते नमः। ॐ लम्बोदराय नमः। ॐ आकुवाहनाय नमः।
ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमः। ॐ विनायकाय नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ सिद्धिकर्ते नमः। ॐ विघ्नहर्ते नमः। ॐ रिद्धिकर्ते नमः। ॐ सिद्धिकर्ते नमः। ॐ विघ्नहर्ते नमः। ॐ गं गणपतये नमः। श्रीगणेशाय नमः।